काय होगे रे बड़का दाई, काय बर नरियात हस वो? रोगहा टुरा हो, अतका घाम में तरिया पार में जाहू कथो। ते चुप रह वो डोकरी, चुचरुंगपुर के डॉन काय कर सकथे तेला सोच भी नहीं सको तुमन। काय करबे रे तोर खटिया ल रेंगाव। भारी गर्मी हे, कइसे लाइट ला गोल करके राख दे हे कथो। यहू साले लाइट वाला मन ला चमकाए लागही अब। मंझनिया भर लाइट ला गोल करके राख देथे भाई। पूरा मुड़ी कान खजवात हे पसीना के मारे तेन हा। या, ले बने मंझनिया मंझनिया गुल्फी वाला घलोक आगे। उठ के देखथो साले कते डहन जात तेन ह, नित भगा जाही फेर। या, फेर यहू साले कते डहन चल दिस तेन ह। माने काली जुवार के घुरुवा म परे रिहिस दारू के शीशी लान घलोक दे हो यार। कम से कम दू ठन शीशी के बदला एक ठन आइसक्रीम ला दिही। जाके देखथो कते डहन जइस तेन ह। मैं तो मर के भी तुझको चाहूंगा। इही डहन ले त आवाज आत रिहिस, कहाँ चल दिस तेन फेर निपोर हा। साला एदे चोरहा टुरा मन ला पूछन दे। अरे गुड्डू, आइसक्रीम वाला ल देखे हो का यार, इही डहर जावत? हाँ, हमन तो नी देखे हन गा। ओ काहे ना, इही डहन ले आवाज आत रिहिस बाबू हो, तेकरे कारण पूछे हों भाई। वाह, ए रे, फेर इही डहन ले त आवाज आत हे। वाह, एला कथस गा, एला त हमन रील्स देखत हन मोबाइल में, तेकरे आवाज हरे। वाह, साले चोरहा टुरा हो। साले हो, कुछु काम धाम नहीं आय का रे तुंहर कन, साले मंझनिया मंझनिया कन रील्स देखत हो घाम में बैठ के। इही साला तुमन ला ना दारू के शीशी में फेंक के मारहूं साले हो। भागो बे इहां ले, साला रील्स देखत हे। यह का गर्मी हे रे भाई, मोर तो साले चड्डी कच्चा हो गए हे। चल रे भाई, तरिया कोती लाबो रे भाई, नहा के मार गर्मी परत साला इहां। हव रे भाई घोटली, बने कहत हस रे, महूं ल 5 दिन हो गए नी नहाए हों। मार डुबक डुबक के नहाय लागी साले ला। दो कोती देख तो रे भाई, चुचरू कस दिखत हे। चुचरू ताय, कइसे मुहूं लटका दे हस रे साला चुचरू। चुप, तुमन काय जानहू साला हो। वाह, त जनवान रे भाई। काय गोठ ला बताओं भाई घोटली, बने आइसक्रीम वाला ह आहे कहिके गांव भर ला छान मार डारेंव रे भाई। त साला लफरहा टुरा मन ह घाम में बैठ के आइसक्रीम वाला रील्स देखत रहिस हे। ले रे भाई चुचरू, काहे नी हो, ए त होत रथे। हव रे भाई घोटली, बड़ घाम परत हे, मार पी खा के सुतहूं साले ला। हव रे भाई, तेकरे सेती त हमन तरिया कोती जात रहेन नहाए बर, तहूं जाबे त बता। वाह, तइसन बात हे, चलन गा, मार नहा के आबो साले रात कन। कोन हे रे रोगहा टुरा मन तरिया जाबो कहात तेन ह? मैं त भागत रे भाई घोटली, मोर दई आ गे, अब तरिया पार में मिलथन सीधा। काय होगे रे बड़का दाई, काय बर नरियात हस वो? रोगहा टुरा हो, अतका घाम में तरिया पार में जाहू कथो? ते चुप रह वो डोकरी, चुचरुंगपुर के डॉन काय कर सकथे तेला सोच भी नहीं सको तुमन। काय करबे रे तोर खटिया ल रेंगाव। ये ददा रे, डोकरी मारिस ते सीधा तरिया म फेंकाहन रे भाई। चल बढ़िया होगे रे भाई, बने रेंगे वेंगे नी लागिस, बने हेलीकॉप्टर असन आगेन। वहां रे बने तरिया म भैंसा बड़रा मन नहात हे, बने चढ़ चढ़ के नहाबो साले ला। मैं तो ओकर पूछी ल धर के कुदाहूं रे भाई, बड़ मजा आही। चल त फेर 1 2 3, अउ 1 रुपया वाला पेप्सी ल पी। साला चोरहा टुरा हो, मैं तुंहर काय बिगाड़े रहेंव, मोला नहाए बर नी बुलाएव। तोर दाई ह हमन ला कुटेला मारथे रे भाई, तेकरे सेती हमन तोला नइ केहेन। त मोर दाई ला डोकरी डोकरी कहिहा त मारही नहीं साले। वाह रे होशियार चंद के रखिया मिठाई। ओ सब बात ला छोड़ ना रे पगला, चल भैंसा के पीठ में चढ़बो अउ मजा लेबो साले ला। चलो त फेर। बने मजा आवत हे रे घोटली। ले ना भैंसी ल रेंगाबे तभे त मजा आही बे। चैक, चैक, ता, ता, चैक, चैक, ता, ता, ता। कदे गोल्लर ह टोनहा दे हे रे भाई, भैंसी ह रेंगे के नामे नी लेत हे। वाह रे साले, भैंसी चलाए वाला ल आवे नहीं अउ ड्राइवर सीट में बैठ गे हे। अरे चला ना रे चुचरू, तोर भैंसी ला, ए त रेंगे के नामे नी लेत हे। रहा उतर बे, मैं चलाहूं। आहा, काबर, काबर, मैं ह चलात हों बे। अरे कोई घला चलावा रे भाई, ये भैंसी के पीठ में बैठे बैठे भोमरा ह जरत हे। ए सुकालू भाई। काय बे? जा ते एक कन उतर के भैंसा के पाछू डहन ल हुदरबे रे भाई। चल बे सारा, मैं काबर हुदरहूं, भैंसा के पाछू डहन ले लतारा वतारा मार दिही ते। तिही जा ना रे सारा। चल बे, मैं ड्राइवरी सीट में बैठे हों रे साला, हैंडल वेंडल ला संभाले लागही नहीं। जा त रे घोटली बाई, बने तिही हा बीच में बैठे हस, बने उतर के देबे साला ला। मोर का जात्री आहे रे साला, मैं मरे बर जाहूं। त फेर मरो रे साला। तुंहर ठेकली ह गरम होके जरही तभे समझ आही रे साला हो तुमन ला। अरे जा त रे सुकारू भाई, तिही पाछू में बैठे हस, हुदरबे साला ला। वाह रे साले, बने मैं हा उतर के भैंसी ल कोचकहूं अउ भगा जाही ता धर डारहूं नहीं कांदा ल। तोर हाथ पांव जोड़त हों सुकारू भाई, एक कन कोचकबे त मान नी जास। अब ते हा मोर हाथ पांव जोड़हूं कहत हस त उतरत हों साला, नहीं त उतरने वाला नी रहेंव मैं हा। प्लीज भाई सुकारू, एक कन कोचक दे। हाँ हाँ साला, लेकिन तेहा फेर हैंडल ला ब्रेक दबा के रखे रहिबे, अउ मैं चढ़हूँ तबे छोड़बे साला, नित मरत ले मारहूँ तोला। हाँ हाँ, दे ना भाई सुकारू, जल्दी कर थोड़ा। चल, वाह रे जनम चोट्टी, नी तो एको कन नी रेंगत हे। काल खा का हे निपोरा। हाँ हाँ, थोरकन रेंगत रे भाई सुकारू, उही दान अउ जोर से कोचक। वाह रे भैंसी, रेंगे ल नी सकत हे, तीन झन मनखे ल बैठा के एकदम लोदर्रीच हो जाबे काय रे। वाह रे भैंसी, कोढ़िया हो जाबे काय रे। अरे अरे अरे, भैंसी रोको ना रे सारा हो। हाँ?